जे इकी बेले बाथरूम में रे। बाथरूम में ई दिखे ही रे मुई बाथरूम में सुन पाते तोरा वास्ते। आई तो जल्दी आई। केने केने माने तो आइले है। की हले कहां आ गेल? एटा देख नहीं पाते हिया हाको हिया हा गेल नकी भात से जबर रकम देखाते जरे। हेत मंगरा तू तो बड़ खतरा जगह में ले आनली रे। हैं घुराते आनली तानली लेकिन एरकम है बोल के मैं नहीं सोच रही रे। तो बोले टाउन दिखे बड़ मजा लागेल बोल के मोके ले आनले लेकिन ए जगहटा हेलो भल लागते सान सुना है जे। हां तो मंगरा इतना माने मैं भी नहीं सोच रही जे तो एरकम जगह गेला में आने लागे कि अंदर गांव में तो रकम देखे नहीं पाबे रे। हे तोरा कहां बुझ पाबे एगला কথা। हैं এটা टाउन লাগে टाउन এটা बोलेला पार्क माने এটা हिया कल माने हिया कल बैठे परबे छोकरा छोकरी लेके घुरे जाई परबे। और एदिके देखो तेने सागर आगर है कितना मजा। हैं ও কারণ সে মই তোদেরকে দেখে নাই বলি না তোরা নিজেই তো দেখতি আর মোকে বললে कहां होई। ए तारो ना बरे पानी के इतना डिगदार घंटा इदिके तो देखाते पानी लेकिन जहां हमरा रूमटा में रही जे मैं पानी मांगले ऊपरे एक बाल्टी देले ओटा 20 টাকা बोलले एक बाल्टी देले छोटो मोटो बाल्टी में ओहेटाई खाबे ओहेटाई चुतरा धुबे ओहेटाई गा धुबे बोले। आरो घंटा टाउन ना बरे हम हमर गांव में हमरा पोखरी में डूबी डूबी गा धोइल लेकिन ई टाउन में 20 টাকা देई करे ओहेटाई खाबे ओहेटाई चुतरा धुबे ओहेटाई गा धुबे। हट आरो ना बरे मैं भी are ना बरे। हे तो बुड़बक सब तोरा गांव में থাকিल जे ना जानिल कितना मजा 20 টাকা देखले ने की लगे गांव में तो 20 টাকা चूल्हा खाई दिल रही यहाँ 20 টাকা माने मतलब जगह गेले घुरबे तबे ना गम पाबे ओकल गांव में থাকলে না হই না मतलब घुरबे किरको वस्तु पाती के दाम होते ओगले तबे गम पाबे बुझ पाले। मोर घंटा गम पाबे गांव में 20 টাকা चूल्हा देके खुआटाई लाभ है मतलब ढेरे पुआई की जन यहाँ घंटा पानी थोड़ा रकम दिएल ओकर पीछे ओहेटाई गा धुबे तार पीछे ओहेटाई चुतरा धुबे ओहेटाई खाबे मोर घंटा खाई नाকি নাই রে মই আর কোন দিন তোর সঙ্গে আয়াম তো ওই ঘন্টা ঘুরাই কেন বললে বল কে আলো আরো নাই বরে মই भी নাই বরে আরো নাই আবে নাই বরে। अरे बुड़बक सबे टाउन में लोग घुरबे बोल के है तो हनी के মই ले आनलो कइद के घुराई के लेकिन तोरा तो हे रकम बोलबे बोल के নাই सोच रही আরো কেদিন রকম থাকিলে ইদকে এখন ভাড়া রুমটাও মালিকটা যাবে বলে না আরো দুদিন রকম থাক যা যাই খুঁজে এখন গেলে হেরাবে একলাই গম পাতি। হ্যাঁ ট্রেন মে হেরাই থাকবে এটা দুবাই বলে দুবাই আরে জনটা নাকি কি বলে दुबई से आरो घर जाए आसाम जाए। हैं कितना दूर है ना जाबे एकला एकला ना होले क्यों घंटा बिक्री करी तोदेरके। हे कहां মই তো যাই পারম রে যাই পারবে পারম তো তবে যা তবে তুই যা বুধবে যাবে নাকি যা যাবে হলে। हे कहां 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 যাবে রে একলা একলা মই তো রাস্তায় নাই দেখি কি বলে মই না যাই পারম ঢুমরু যাবে নাকি মই भी নাই পারম রে মানে বুধু যাই বলতে বল দিল আরো কেদিন রকম থাকলে মাংরা থাকলে আরো কেদিন মান আরো জায়গা মজা মজা দেখাইকে লাগবো তোদেরকে কিন্তু ওগুলা মে উল্টা পুল্টা নাই করবে। हाँ निदके तो जानी लाई बात तो उधर बुझ नहीं पाबे इंग्लिश में बात करेल हमरा है आदिवासी में बात करो थी लेकिन इंग्लिश में बात करेल। हाँ आरो बोलो थी इटा उटा नहीं कर चलबे नहले फाइन भरबे। हाँ इदके एरकम है आदमी गिला बहुत खतरा है नहले तोर के बारे चौक चौक निकले बिक्री करके हलो पैसाटा लेई बुझ बात। ये मंगरा मोके जे नहीं लेटरिंग लागत है की बोले ए जे पिज्जा खाई दे रह एखन तो मोके लेटरिंग लागत है कहां हागम लेटरिंग लागत है। हां लेटरिंग लागत है मंगरा चल के जे निकलिए जाय न होले इगलान तो हागा हाकी नहीं करबरी देखছি না कितना सफा है फाइन भरबे। हां 1 लाख 2 लाख টাকা फाइन भरबे गम पाती नहीं मामूली কথা নাই লাগে কি বলে রুম চো 1 लाख 2 लाख টাকা चला আন্ধার দিকে তো আমরা বাগানে হাইক চাটাই দেই लेकिन এদিকে জঙ্গল গেলে তো है थोड़ा थोड़ी আর এদিকে 1 লাখ টাকা লেই বলতি ফাইন। हां তো এটা আসাম নাই লাগে দুবাই লাগে Dubai. Oh my god কি জালে পয়স গেলি ঘন্টা পকেটে নাই 1 रुपया लेकिन आई गेली लाख टाकिया में केनो बाके যদি पिज्जा जे खाई करे छाड़ा हागाई जाए बोले तो दिगदार है यहाँ चौक सब बिक्री होई खटांग बिक्री होई। चल रे मंगरा चल चल देरी नहीं करनो होले एने निकलिए जाए होले चल चल रूम चो खाली। हां हां रूमे যাব साला हागा तो हागा पूरा लागत है कोन दिके दरजा गिला है देखি নাই পুয়াতে একই রকম সব দিকে দেখাতে এটা কি লাগে कहां হাগম রে হিয়া কি করে রে চুলা রকম দেখাতে ঘন্টা হিয়া হাগেল না कहां হাগেল এটা কি লাগে ইনো হিয়া হাগেল হিয়া কি রকম হাগবে इतना ऊपरे एक घंटा कहां हागम रे ये तो पूरा लाग जाए निकलिए चठाई घंटा कहां हागम जहां तहां हागलो फाइन लगी बोलते मंगरा के फोन लगाम रो मोबाइल ते नेटवर्क पाते ना नहीं पाते। हेलो हां की बोले मंगरा ये जे की बोले बाथरूम में रे बाथरूम में এই দিকে হে রে মুই बाथरूम में सुन पाते तोरा अवस्था आई तो जल्दी आई। केने केने माने तो आइले हे की हले कहां हागेल এটা देख नहीं पाते हिया हाको हिया हागेल नकी भात से जबर रकम देखाते जरे এ ভগবান তোদেরকে মই মিছাই আনলো রে ভাত সিজাবার মানে হাঁকবার লাগে ভাত সিজাবার নাই লাগে বুড়বক না হলে উইটকে হাঁকবে উইটকে বইটকে হাঁকবে। हाँ, हिया उठ लेबे और बैठ लेबे और हागबे, बुझ पाले? हाग मजा थे। अच्छा, हिया माने बैठ के हागेल माने এখন গম পালো। এই ঘন্টা হাইতে খাইতে। হ্যাঁ রে, এখন হে মজা লাগতে। ঘন্টা এইরকম হাগেল কই দিকে গমেই নাই পাই রহ। এলা মজাই লাগতে बैठ के হাগত। हाँ। साला इधर के कितना बुझाबे, टाउन ले आन तो आनलो, लेकिन हागे को ना जाने लिद गे। हेत तेरी के बड़ जमनी दिए दे रहा। ए मारा बुधु केने हाका रे? केने हाका रहे নাই রে, জমনি ন উ ঘন্টা হাগে কে না জানেন। হ্যাঁ, এই লেটরিং থেকে চুলা বলতে কাহা হাগুম কাহা নাই বলতে কুচ চলতে লেটরিং ভিতরে। সালা একদম যে কেतना বুঝাবে, দেখাই রাখলো আর আলো। এখন হাগত নাকি? কে জান উয়ে জানেন হাগত না কি করতে করতে ভিতরে है। হেত তেরিকা, এখন আরাম লাগত রে, বড় মজা লাগলে কো হাইকে তো बैठ के मजा लागले। ভাল से ধোয়া হলে না? ধুয়াই হলো তো মজা से ধুয়াই হলো। ঘন্টা সুইচ একটা है पाइप रकम, वो पाइप के টিপ দিল, ভর ভর পানি নিকলতে, ওটা মে ধুয়াই হলো, একদম মজা লাগিলে ধুয়াই কে। তবে হলে এখন ঘুরে যাবে নাকি টাউন দিকে? মই নাই যাব নাকি মাগরা মানে। কেনে রে, কেনে নাই যাবে মানে? মানে তোরা फटाफट पार हो जाइल, घंटा मके छोड़ रखले, इतना गाड़ी गिलावेला भये लागल, पार होय के ना करिल मैं। चल चल, हाथे धर के पार करम। নাই ঘন্টা তোরা छोड़ रखिल मके। না ছড়ম, চল। না ছড়বে তো? না ছড়ম রে, চ, মই আহিনা কি চিন্তা করতি। চল তবে। আয়।